अस्सलाम वालेकुम। वेदर विद नज़ीर बम्बरो में भलीकार पेश आहे अॼु जी मौसम जो अहवाल ऐं 3 जुलाई खां 4 जुलाई ताईं जी अॻकथी। अॼु ज़ूब खां वठी बलूचिस्तान में बारखान ताईं बरसाति जो सिस्टम ठहियो आहे जेको काफ़ी बरसाति ॾेई रहियो आहे बारखान जे इलाइक़े में बलूचिस्तान में। हिन वक़्तु राजस्थान में बि बरसाति जा बादल अची रहिया आहिनि ऐं उते बरसाति थियण वारी आहे। हाणे अचूं था अॻकथीअ तरफ़। सुभाणे 3 जुलाई खां वठी सुबुह जो सवेर ई हवाऊं बंदि थियण लॻंदियूं, उन्हनि जी रफ़्तार घटिजण लॻंदी ऐं ॾखण सिंध खां वठी उत्तर सिंध ताईं हवाउनि जी रफ़्तार में तमामु घणी घटिताई अची वेंदी। गर्मीअ में इज़ाफ़ो थी वेंदो। हिन वक़्तु बि गर्मी 45 डिग्री सेंटीग्रेड ताईं हले पई उत्तर सिंध में, विचोले में 40-41 आहे ऐं ॾखण सिंध में बि गर्मी वधी चुकी आहे जेका 38-37 डिग्री सेंटीग्रेड ताईं आहे। सुभाणे ख़मीस जे ॾींहुं 3 जुलाई ते जेके बरसाति जा सिस्टम ईंदा उहे राजस्थान खां नंगर पार्कर में दाख़िल थींदा ऐं नंगर पार्कर में घणे में घणी बरसाति थींदी ऐं इस्लामकोट, मिठी, छाछरो, डाहली, उमरकोट जा इलाइक़ा ऐं कुझु अछड़ेतर जे इलाइक़नि में बरसाति जो इम्कानु आहे। सुभाणे 3 जुलाई ते जेकॾहिं सिस्टम ताक़तवर रहियो त पोइ बदीन, डीपलो ऐं डिगड़ी, मातली ऐं ठठे तरफ़ बि बरसाति जा इम्कान थींदा, पर 4 जुलाई ते साॻियनि इलाइक़नि खां पोइ जेके इलाइक़ा बरसाति जे इम्काननि वारा आहिनि उन्हनि में बदीन, मातली, हैदराबाद, नूरियाबाद, ठठो, अछड़ो थर ऐं घोटकी वारा इलाइक़ा ऐं सेवण, दादू वारा काचे जा इलाइक़ा शामिल आहिनि जिन में सुभाणे खां 4 जुलाई ते बरसाति जो इम्कानु आहे ऐं कराची में पिणु 4 जुलाई ते बरसाति जो इम्कानु आहे। 4 जुलाई ते तेज़ बरसातुनि वारा इलाइक़ा थरपारकर जा इलाइक़ा हूंदा, ठठे जा इलाइक़ा हूंदा ऐं नॉर्मल बरसातूं उन्हनि वारा इलाइक़ा शहदादपुर, नवाबशाह ऐं काछे वारा इलाइक़ा हूंदा जिथे नॉर्मल बरसाति हूंदी, तमामु शदीद तरीन बरसाति न हूंदी, जिते अछड़ेतर ऐं घोटकी वारनि इलाइक़नि ऐं कंदकोट ताईं पनवाकिल ताईं बरसाति जा इम्कान रहंदा। ही 4 जुलाई ते असां पंहिंजी अपडेट्स में अव्हांखे गुज़िरियल वीडियो में 8 तारीख़ ताईं अपडेट ॾेई चुका आहियूं। हाणे हर रोज़ु ईंदड़ 2 ॾींहंनि जी रिफ्रेश कंदा रहंदासीं अपडेट खे त जीअं जीअं मामला डेटा जे हिसाब सां क्लियर थींदा वेंदा तीअं उन हिसाब सां अव्हांखे आगाह कबो वञिबो। त अॼु जो इहो ई असांजो प्रोग्राम हुयो। असांजो चैनल सब्सक्राइब कयो ऐं असांजी वीडियोज़ खे सर्च करे ॾिसी सघो था। इन सां गॾु इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।